ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। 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 ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः।
ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः।
ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः। ॐ ह्रीं बगलामुखीं ह्रीं नमः।
ॐ ह्रीं